यलया बागडोलय् च्वंगु ज्यापु समाज यलया ज्येष्ठ नागरिक आनन्द निकेतन भवन दयेकेत जग्गा व धिबा दान यानादीम्ह अष्टमान महर्जनया प्यकःगु स्मृति सभाया ज्याझ्वः जूगु दु। बिहिबाः जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिका वडा 84 या वडा अध्यक्ष सन्तोष खड्का, समाजया नायः सन्तमान महर्जन, वरिष्ठ न्वकू सबिना महर्जन, दाता अष्टमान महर्जनया तःधिकःम्ह काय् किरण महर्जनं मदुम्ह अष्टमान महर्जनया योगदानयात लुमंकुसे थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। चार वडाको यो बागडोल क्षेत्रमा जति पनि अहिले हामीहरू हिँडिरहेको बाटाहरू छन्, सबै उहाँले नै कोरेको बाटाहरू हो। पहिला कुलो थियो, त्यसलाई उहाँले बाटो बनाउनुभयो र त्यसलाई हामीले व्यवस्थित गर्दै लगिरहेको हो। त्यस कारण चाहिँ उहाँले यो दान मात्रै होइन कि तपाईँको विकास निर्माण पनि धेरै महत्त्वपूर्ण भूमिका खेल्नुभएको र अहिले उहाँका छोराहरू पनि, जस्तै हाम्रो कृष्ण दाइहरू सबैजना पनि यस यो ठाउँमा केही गर्नु पऱ्यो भने त्यसरी नै अगाडि सरिरहनु भएको छ र अष्टमान बुवाको चाहिँ यस पुण्यतिथिमा आज यो कार्यक्रम भइरहेको छ। र सम्पूर्ण वडावासी र यो बागडोलवासीले चाहिँ अष्टमान बुवालाई चाहिँ कहिले पनि बिर्सनु भएको छैन। बुराबुरी ज्यावलय् भचा बोझ हे सम्झे जिउ। छगू अय् अवस्था जुयाच्वंगु दु धाःसा गुलि आः काय् मस्त सम्पन्न परिवार जुयाच्वनी, काय् म्ह्याय्‌पिं दक्व विदेशय् लानाच्वनी, ब्वनेगु नामं, ज्या यायेगु नामं, मांबौपिं थन जुयाच्वनी, ध्यबा माक्वं दु, तर स्याहार सुसार याइपिं मनूत मदयाच्वनीगु अवस्था। अय्‌जुयाः थ्व निगू अवस्थाय् नं दयाः नं दुःख, मदयाः नं दुःख जुयाच्वंगु अवस्था। अय्‌पिन्त चाहिँ छगू वृद्धाश्रम दय्‌काः इमित बांलाक स्याहार सुसार याये फइ धइगु पुण्य भावं गु वय्‌कलं ज्यापु समाजयात उ टाइमय् 1 रोपनी 13 आना जक 50 लाख ध्यबा गु लनादिल। उकियात ज्यापु समाजं सहर्ष स्वीकार यानाः झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याका हयाच्वना, आः थन तक थ्यंगु जुल। झी मनूत जन्म जुक्क हे सीमाःगु प्रकृतिया नियम हे जुल। तर म्वातले थ्व जगतय् मनुखं याःगु ऐश कृतिपाखें हे उम्ह मनूयात सी धुंकाः तक नं म्वाका तइ। उकिसं नं जीवनया लिपांगु कालखण्डय् मेपिनिगु सहाराय् म्वाये मालीगु अवस्थाय् नं बेसहारा जुयाः म्वायेत बाध्य जूपिनिगु लागि आश्रयस्थल दय्‌काबीगु निंतिं झी पूर्णचण्डी निवासी दानवीर स्वर्गीय भाजु अष्टमान महर्जनजुपाखें जुन 1 रोपनी 13 आना जग्गा नाप 50 लाख तक दां चाहिँ झीत ज्यापु समाजयागु जिम्माय् वृद्धाश्रम निर्माण व सञ्चालनया लागि चाहिँ लःल्हानादीगु जुल। वय्‌कः अति हे शालीन, अले कोमल मन दुम्ह नाप चाहिँ दान भावं जाःम्ह दानवीर स्वर्गीय अष्टमान महर्जनजुयात ज्यापु समाज यलपाखें हार्दिक हार्दिक श्रद्धाञ्जली अर्पण यानाच्वना। बानं चाय् जूगुलिं चाहिँ ज्याखँ न्ह्यःने सगय् यानाबीत याकनं चाहिँ सञ्चालन यायेत चाहिँ दक्वसित इनाप यानाच्वना। थ्व चाहिँ ज्याझ्वः तिला जुल। वायु चाःहिला नं छुं हे मजुयाच्वन। व चाहिँ धया न्हापा थ्वया न्ह्यः नं दक्वसिनं चाहिँ आश्वासन जक बियादिल। थ्व या चाहिँ सञ्चालन याये, याकनं सञ्चालन याये धकाः चाहिँ। तर चाहिँ आः चाहिँ झी आः जुन नयाँ भाजु धयादी कि याकनं चाहिँ फरक फरक याकनं चाहिँ सुरु यानादीत चाहिँ इनाप याना।